अस्सलामुअलैकुम। लास्ट डायरी में सभी दोस्तों के एक दफ़ो ॿीहर भलीकार कयूं। अॼु हिकु वरी नए टॉपिक सां चैप्टर 2 पाण पढ़ंदासीं प्रिंसिपल ऑफ पॉलिसी, जेको आहे आर्टिकल 29 खां आर्टिकल 40 ताईं, जंहिंमें आहे हिते आर्टिकल 21 सब आर्टिकल 1। द प्रिंसिपल सेट आउट इन दिस चैप्टर शैल बी नोन एज द प्रिंसिपल्स ऑफ पॉलिसी एंड इट इज़ रेस्पॉन्सिबिलिटी ऑफ ईच ऑर्गन एंड अथॉरिटी ऑफ द स्टेट and of each person performing functions on behalf of an organ or authority of the state to act in accordance with those principles insofar as they relate to the function of the organ or authority। हाँ, जो आर्टिकल 29 जो सब आर्टिकल 1 चए थो त हिन चैप्टर में जेके बि उसूल या अहिड़ियूं के पॉलिसियूं ॿुधायूं वयूं आहिनि त रियासत जो हर उहो ऑर्गन ऐं उहो ऑर्गन जो मीन्स जेका चए त लेजिस्लेटिव आहे, एग्जीक्यूटिव आहे, जुडिशरी, उहो जेको बि ऑर्गन हुनजो आहे या अहिड़ो को ख़ुदि मुख़्तियार अहिड़ी का अथॉरिटी आहे, उहा रियासती या उहो को शख़्स जेको रियासत जे कंहिं हिसे खे रिप्रेज़ेंट करे थो, जीअं ख़ासि करे सदर थियो, प्राइम मिनिस्टर थियो, त हू अहिड़ो को जेको को बि जेकॾहिं अहिड़ो को एक्ट कंदो त उहो प्रिंसिपल ऑफ पॉलिसी खे मदे नज़र रखंदे उन जे अकॉर्डिंग उहो को कमुकारु कंदो। सब आर्टिकल 2 में इन सो फार एज observance of any particular principle or policy may be dependent upon resources being available for the purpose, the principle shall be regarded as being subject to the availability of resources। हाणे सब आर्टिकल 2 में एतिरे क़दर जे अगरि रियासत जे कंहिं पॉलिसी खे जेकॾहिं पूरो कयो वञे थो त उन्हनि उसूलनि जे मुकमल करण लाइ उन्हनि वसीलनि खे पिणु नज़र में रखियो वेंदो त जेके रियासत खे दस्तियाब आहिनि, माना उहे जेके रियासत खे जेके वसीला आहिनि उन्हनि जे तहत ई उहे प्रिंसिपल ऑफ पॉलिसी ते अमल दरामद कयो वेंदो। Sub Article 3. In respect of each year, the President, in relation to the affairs of the Federation, and the Governor of each province in relation to the affairs of his province, shall cause to be prepared and laid before each House of Magistrature or Parliament, or as the case may be, the Provincial Assembly, a report on observance and implementation of the principles of policy and provision shall be made in the rules of procedure of the National Assembly and the Senate, or as the case may be, the Provincial Assembly for discussion on such report। हाणे सब आर्टिकल जेकॾहिं 3 खे समराइज़ करे मूंखे ॿुधायूं त जेकॾहिं सदर पाकिस्तान जेकॾहिं वफ़ाक़ जे मामलनि में ऐं हर सूबे जेको आहे गवर्नर उहो पंहिंजे सूबे जे जेकॾहिं मामलनि जे हवाले सां हिकु जेका रिपोर्ट तयारु कंदो त उहा जेका हूंदी चइजे त ईअं चइजे त हर साल हिकु रिपोर्ट तयारु कंदो। उहो जेकॾहिं सदर जेकॾहिं को आहे त उहो फेडरल जे मामलनि में ऐं गवर्नर जेको आहे उहो सूबे जे मामलनि में हिकु रिपोर्ट जेका ठाहे वग़ैरह उहा पार्लियामेंट में जे अॻियां रखंदो, सेनेट ऐं नेशनल असेंबली में। ऐं सूबा सतह जेकॾहिं अहिड़ी का प्रोविंशन लाइ त उन रिपोर्ट ते अमल दरामद करण लाइ या उन रिपोर्ट ते अहिड़ो को मुशाहिदो या ईअं कजे हुन ते जेकॾहिं अमल दरामद करणो आहे या अहिड़ो को कुझु को सलाह वठणी आहे त उहा रिपोर्ट ठाहे प्रोविंशनल सतह ते गवर्नर ॾींदो ऐं जेकॾहिं सदर उहा आहे त उहो वरी फेडरल लेवल ते ॾींदो सेनेट ऐं नेशनल असेंबली में, त उन ते अमल दरामद कीअं कराइजे या अहिड़ी हुन पॉलिसी ते जेकॾहिं अहिड़ो को सलाह मशवरो करणो आहे त उहो उनखां वठी सघनि था। उनखां बाद में आहे रेस्पॉन्सिबिलिटी विथ रेस्पेक्ट टू प्रिंसिपल ऑफ द पॉलिसीज़। हाणे प्रिंसिपल ऑफ पॉलिसी सां गॾु जेकॾहिं इहा रेस्पॉन्सिबिलिटी कहिड़ियूं हूंदियूं उहे इन्हनि में पाण पढ़ंदासीं आर्टिकल 30 में। Sub Article 1 is the responsibility of deciding whether any action of an organ or authority of the state or of a person performing functions on behalf of an organ or authority of the state is in accordance with the principle of policy is that of the organ or authority of the state or of the person concerned। हाणे आर्टिकल 30 जो सब आर्टिकल 1 चए थो त हर उहो शख़्स जंहिंखे रियासत जी ज़िम्मेवारी मिलियल आहे या अहिड़ो को ऑर्गन मिलियल आहे त उहा उन शख़्स जी ज़िम्मेवारी आहे त उहो प्रिंसिपल ऑफ पॉलिसी खे जे मुताबिक़ जेको कमु कंदो उहो उन तहत कयो वेंदो। उनखां बाद में आहे सब आर्टिकल 2 आहे द वैलिडिटी ऑफ एन एक्शन और ऑफ अ लॉ शैल नॉट बी कॉल्ड इन क्वेश्चन ऑन द ग्राउंड दैट इट इज़ नॉट इन अकॉर्डेंस विथ द प्रिंसिपल्स ऑफ पॉलिसी एंड नो एक्शन शैल लाई अगेंस्ट द स्टेट एनी ऑर्गन और अथॉरिटी ऑफ द स्टेट और एनी पर्सन ऑन सच ग्राउंड। सब आर्टिकल 2 में चए थो त इन कम जी जेका वैलिडिटी आहे उनखे उन जे बिहाफ ते जेकॾहिं उनखे चैलेंज न कयो वेंदो या उहा जेका प्रिंसिपल ऑफ पॉलिसी जे ख़िलाफ़ु नाहे त मां जेकॾहिं इन बिहाफ ते उनखे पॉलिसी खे चैलेंज न कयो वेंदो कंहिं कोर्ट में या अहिड़ो को जेकॾहिं एक्ट रियासत जे ख़िलाफ़ु न खयो वेंदो या अहिड़ी कंहिं रियासत जी जेका इदारे आहे उन शख़्स जे ख़िलाफ़ु न खयो वेंदो, इन बिहाफ ते त जेको हुन जेको उहो कमु कयो आहे उहो प्रिंसिपल ऑफ पॉलिसी जे मीन्स उन में न आहे ऐं उन जे अगेंस्ट आहे, इन बिहाफ ते उहो उनखे चैलेंज उन जी वैलिडिटी खे नथो करे सघे। उनखां बाद में आहे इस्लामिक वे ऑफ लाइफ। हाणे आर्टिकल 31 आहे जंहिंजो सब क्लास 1 चए थो स्टेप्स शैल बी टेकन टू इनेबल द मुस्लिम्स ऑफ पाकिस्तान इंडिविजुअली एंड कलेक्टिवली
to order their lives in accordance with the fundamental principles and basic concept of Islam, and to provide facilities whereby they may be enabled to understand the meaning of life according to the Holy Quran and Sunnah. आर्टिकल 31 जो सब आर्टिकल 1 चए थो त अहिड़ा क़दम या उपा वरिता वेंदा रियासत पाकिस्तान तरफ़ां त जीअं मुस्लमाननि खे जेकॾहिं फ़ाल करण लाइ ऐं पोइ छा इनफ़रादी हुजे या इज्तमाही तौर ते त हू इस्लाम जे बुनियादी उसूलनि ऐं बुनियादी तसवुरनि सां पंहिंजी ज़िंदगी गुज़ारे सघनि ऐं अहिड़ा उपा वरिता वञनि जेके बुनियादी सहूलियतूं ॾिनियूं वञनि उन्हनि मुस्लमाननि खे त जीअं हू ज़िंदगी जी जेके माना आहे क़ुर ऐं सुन्ना जे मुताबिक़ सम्झी करे गुज़ारे सघनि. आर्टिकल 31 जो सब आर्टिकल 2 चए थो द स्टेट शल इंटरफियर एज रेस्पेक्ट द मुस्लिम ऑफ पाकिस्तान. हिन जो सब आर्टिकल 2 चए थो त रियासत कोशिशि कंदी त पाकिस्तान जे मुस्लमाननि जो एतिराम कयो वञे, जंहिंमें ए में आहे त टू मेक द टीचिंग्स ऑफ द होली कुरान एंड इस्लामियात compulsory to encourage and facilitate the learning of Arabic language and to score correct and exact printing and publishing of the Holy Quran. हाणे सब आर्टिकल जेको आहे 2 में चए थो ए में त होली कुरान ऐं इस्लामियात जेको लाज़मी पढ़ाई वेंदी ऐं हौसला अफ़ज़ाई ऐं सहूलियत फ़राहम सां गॾु जेको आहे अरबी ॿोली सिखण लाइ घुरिबल उपा वठंदी ऐं इहो पिणु जेकॾहिं ख़्यालु रखंदी त जेका क़ुर पाक जी जेका प्रिंटिंग या अहिड़ी का छपाई त जेका उन ख़ासि तरीक़े सां पब्लिश कई वञे. B में to promote unity and the observance of the Islamic moral standards. and हाँ B में आता है वो जो इत्तेहाद मुसलमाननि जो आहे ऐं इस्लामियात जी जेका पाज़ारी फ़रोख़ ॾियण ऐं इख़लाक़ी मयार खे हथी वठण लाइ पिणु रियासत पाकिस्तान क़दम वठंदी. C में to secure the proper organization of ज़कात, उशर, औक़ाफ़ एंड मॉस्क्स. हाणे सी में जेको आहे त ज़कात ऐं जेकॾहिं उशर जेका औक़ाफ़ जी जेके तंज़ीमूं हूंदियूं आहिनि कंहिं हलाइण लाइ अहिड़ी का मस्जिद हूंदी आहे जंहिंजी का ऑर्गनाइज़ेशन आहे त उन्हनि जे जेकॾहिं हूंदो त उन्हनि लाइ बि रियासत पाकिस्तान मुनासिबु बंदोबस्तु कंदी अहिड़नि तंज़ीमुनि लाइ. उनखां बाद में प्रमोशन ऑफ द लोकल गवर्नमेंट जेको आर्टिकल 32 चए थो The state shall encourage local government institutions composed of elected representatives of the areas concerned, and in such institution, special representation will be given to peasants, workers, and women. हाल में आर्टिकल 32 में चए थो त रियासत पाकिस्तान क़ाइमु कयल उहे जेके बलदियाती जा इदारा आहिनि त उन्हनि जी हौसला अफ़ज़ाई कंदी ऐं लाॻापियल इलाइक़नि जे जेके उतां जा जेके चूंडियल नुमाइंदनि ऐं अहिड़नि इदारनि में जेके हारी आहिनि अहिड़ा का मज़ूर ऐं औरतुनि खे ख़ासि नुमाइंदगी ॾिनी वेंदी उन जेको बलदियाती लेवल जी सतह ते. उनखां बाद में चए थो Parochial and other similar prejudices to be discouraged. Article 33 to say the state shall discourage parochial, racial, tribal, sectarian and provincial prejudices among the citizens. आर्टिकल 33 चए थो त रियासत जेका आहे पाकिस्तान शहरनि जे जेकॾहिं विच में अहिड़ी का फ़िरक़े वारियत नस्ली या अहिड़ी का क़बाइली ऐं सूबाई तहसुब खे जेकॾहिं आहे त उनखे डिस्करेज कंदी, जड़ खां ख़तमु कंदी. Full participation of women in national life. Article 34 says steps shall be taken to ensure full participation of women in all spheres of national life. आर्टिकल 34 में है त ज़िंदगी जे जेके सभई जेके बि शोबा आहिनि उन्हनि में औरत जी जेका भरपूर शमूलियत खे जेकॾहिं रियासत पाकिस्तान यकीनी बणण लाइ अहिड़ा ख़ासि उपाय या क़दम खणंदी. उनखां बाद में आहे Protection of family, etc. Article 35. The state shall protect the marriage, the family, the mother and the child. Article 35 में त रियासत जी उहा ज़िम्मेवारी आहे त जेकॾहिं को पाण में जेकॾहिं शादी कंदा त उनखे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे ऐं ख़ानदान खे ऐं माउ ऐं ॿार खे त उहो तहफ़ुज़ फ़राहम ॾिनो इहा रियासत पाकिस्तान जी प्राइमरी ड्यूटी आहे. उनखां बाद में प्रोटेक्शन ऑफ minorities. Article 36. The state shall safeguard the legitimate rights and interests of the minorities, including their due representation in the federal and provincial services. आर्टिकल जेको 36 में चए थो त रियासत तहफ़ुज़ फ़राहम कंदी उन्हनि क़ानूननि जे जेके अक़लियतुनि खे फ़राहम कयूं वयूं आहिनि या वरी चइजे त उन्हनि खे जेकॾहिं वफ़ाक़ी सूबाई त जेकॾहिं अहिड़ी कोई ख़ासि क़िस्म जी सीटियूं ॾिनल आहिनि त उन्हनि खे बि मिनारिटीज़ खे प्रोटेक्शन ॾिनी वेंदी त उहे कंटेस्ट वग़ैरह करे सघनि इलेक्शन. उनखां बाद में आहे आर्टिकल 37 प्रमोशन ऑफ सोशल जस्टिस एंड एराडिकेशन ऑफ सोशल इविल्स. हाणे आर्टिकल 37 चए थो त द स्टेट शल नंबर ए promote with special care the educational and economic interest of backward classes or areas. ऐं आर्टिकल 37 में चए थो रियासत पाकिस्तान जेको ए में ॿुधायल आहे त पुठिते पियल उहे जेके इलाइक़ा या जेके माण्हू आहिनि त उन्हनि जो ख़ासि ख़्यालु रखंदी ऐं ख़ासि करे तइलीम ऐं इक़्तिसादी तरक़ी लाइ जेका आहे उन्हनि जी.
उनका बाद में आए बी में आए रिमूव इलिटरेसी एंड प्रोवाइड फ्री एंड कंपलसरी सेकेंडरी एजुकेशन विद इन मिनिमम पॉसिबल पीरियड। हाणे बी में चए थो त उहा जेकॾहिं अहिड़ी क़िस्म जी जहालत आहे त उनखे ख़तमु करण सां गॾु मुफ़्त ऐं लाज़मी तइलीम फ़राहम कंदी कंहिं ख़ासि टाइम पीरियड ताईं जेकॾहिं रियासत सम्झे त। सी में आहे त मेक टेक्निकल एंड प्रोफेशनल एजुकेशन जनरली अवेलेबल एंड हायर एजुकेशन इक्वली एक्सेसिबल टू ऑल ऑन द बेसिस ऑफ मेरिट। सी में आहे त टेक्निकल ऐं प्रोफेशनल तइलीम खे आम तौर ते दस्तियाबु बणाइण ऐं मेरिट जे बुनियाद ते सभिनी लाइ हिकु जहिड़ो प्लेटफॉर्म दस्तियाबु कंदी। डी में आहे त इंश्योर इन एक्सपेंस एंड एक्सपेडिचियस जस्टिस। डी में जेको चए थो त सस्तो ऐं तकिड़ो इंसाफ़ फ़राहमी खे यकीनी बणाईंदी रियासत पाकिस्तान। उनखां बाद में आहे ई में आहे मेक प्रोविजन्स फॉर सिक्योरिंग जस्ट एंड human condition of the work, ensuring that children and women are not employed in their vocations unsuited to their age or sex, and for maternity benefits for women in the employment। हाणे इहा आहे त जेकर रियासत पाकिस्तान अहिड़ा कानून ठाहिण जंहिंमें इंसान जे जेकॾहिं कम खे महफ़ूज़ करण सां गॾु त ॿारनि ऐं औरतुनि खे मुलाज़मत न ॾिनी वञे जेके कम उन्हनि जे जेकॾहिं जिन्स या उमिरि जे तक़ाज़े खां मथां आहिनि, मतिलबु उनखां वधीक जेकॾहिं उहो औरत या ॿार जो हिकिड़ो ख़ासि कमु जेकॾहिं ॾिनल आहे इन खां मथे करे उनखे उहो बर्जन न ॾिनो वञो त उहो रियासत पाकिस्तान उनखे मुकमल तौर ते बैन कंदी आहे और उन लाइ उपाउ वठंदी। ऐं औरतुनि लाइ ख़ासि बंदोबस्तु कया वञनि जे ख़ासि करे मैटरनिटी दौरान जेके हूंदा आहिनि उन्हनि केसिस में उन्हनि जो ख़ासि बंदोबस्तु उन्हनि जा कया वञनि। उनखां बाद में एफ में इनेबल द पीपल ऑफ डिफरेंट एरियाज़ थ्रू एजुकेशन ट्रेनिंग एग्रीकल्चर एंड इंडस्ट्रियल डेवलपमेंट एंड अदर मेथड्स टू पार्टिसिपेट फुली इन ऑल फॉर्म्स ऑफ नेशनल एक्टिविटीज़ इंक्लूडिंग एम्प्लॉयमेंट इन द सर्विस ऑफ पाकिस्तान। हाणे एफ में चयल आहे त मुख़्तलिफ़ इलाइक़नि जे जेके उहे माण्हुनि खे जेकॾहिं तइलीम ज़रिए तरबियत ज़रिए ऐं सनती तरीक़े या अहिड़ा का ॿिया मौक़िया फ़राहम कया वञनि जिन में हू क़ौमी सतह ते सरगर्मियुनि में शामिलु थी सघनि ऐं ख़िदमत करे सघनि मुलाज़मत पाकिस्तान जे दौरान। जी में प्रिवेंट प्रॉस्टिट्यूशन गैम्बलिंग एंड टेकिंग ऑफ इंजरीज ड्रग्स प्रिंटिंग पब्लिकेशन सर्कुलेशन एंड डिस्प्ले ऑफ द ऑब्सेंस लिटरेचर एंड एडवर्टाइज़मेंट्स। हाणे जी में जेको चए थो त अहिड़ी क़िस्म जी जेकॾहिं का जिस्म फरोशी जेका रोकथाम लाइ रियासत पाकिस्तान क़दम खणंदी जुआई ऐं नुक़सानकार दवाऊं जेके वठण खां ख़ासि क़िस्म जा जेके बंदोबस्तु कया वेंदा इन्हनि खे बंदि करण लाइ, ऐं अहिड़े क़िस्म जी जेकॾहिं अहिड़ी का इश्तिहारनि जी जेकॾहिं को पब्लिसिटी लाइ जेकॾहिं हणनि था जेके ख़ासि करे इलिटरेट सां हूंदा आहिनि त उन्हनि खे बि जेको रियासत पाकिस्तान उन्हनि जी रोकथाम लाइ क़दम खणंदी। उनखां बाद में एच prevent the consumption of alcoholic liquor otherwise than for the medical and in the case of non-Muslims religious purpose end। हाणे एच में चए थो त जेकॾहिं उहा शराब नोशी जे रोकथाम लाइ क़दम खणंदी ऐं अगरि जेकॾहिं मेडिसन या गैर मुस्लमाननि लाइ जेकॾहिं उहा कंहिं हद ताईं जेकॾहिं छूट ॾिनल आहे त उनखे बि मद्देनज़र में रखंदी। आई में आहे त डिसेंट्रलाइज़ द गवर्नमेंट एडमिनिस्ट्रेशन सो एज़ टू फैसिलिटेट द expeditious disposal of its business to meet the convenience and requirements of the public। हाणे आइ में चए थो त उहा जेकॾहिं हुकूमती इंतिज़ामनि खे जेकॾहिं थियल आहिनि त इंतिज़ाम खे गैर मर्कज़ी बणाइण त जीअं आसानी पैदा थिए या कई वञे उन अवाम जे जेकॾहिं कारोबार जे जेके घुर्जूं आहिनि उन्हनि खे मद्देनज़र रखे डिसेंट्रलाइज़ कयो वेंदो गवर्नमेंट जेकॾहिं अहिड़ा एडमिनिस्ट्रेशन जेके इदारा वग़ैरह आहिनि। हाणे उन खां बाद में आहे प्रमोशन ऑफ सोशल एंड इकोनॉमिक वेल बीइंग ऑफ द पीपल। Article 38 the state shall number A में the secure the well-being of the people irrespective of sex, caste, creed or race by raising their standard of living by preventing the concentration of wealth and means of production and distribution in the hands of a few to determinant of general interest and by ensuring equitable adjustment of rights between employers and employees and landlords and tenants। हाँ जो आर्टिकल 38 जे क्लास ए में जो ॿुधायो त रियासत जेका पाकिस्तान आम माण्हुनि जी ज़िंदगी खे बुलंद कंदी दौलत ऐं वसाइलनि खे जेकॾहिं पाण वटि गॾु करे रखण वारनि चंद जेके माण्हुनि खे आहे त उन्हनि खे रोकींदी उन हद ताईं, ऐं अहिड़ी का जिन्स ज़ात पात नस्ल जी जेके फ़र्क़ खां सवाइ माण्हुनि जी भलाई लाइ कमु कंदी त जीअं आम मफ़ादनि खे नुक़सानु न पहुचे ऐं मुलाज़िमनि ज़मींदारनि ऐं नौकरनि जे विच में अहिड़ी का हक़नि जी जेके मुनसिफ़ाना तरबियत खे यकीनी बणाई वञे। ईअं न त मेन जेको अमीर आहे त उहो पाण सभु दौलत रखे सघे ऐं ग़रीब कुझु न थिए, जेकॾहिं रियासत उहो सम्झी सघे त उहो कहिड़े तरीक़े सां डिस्ट्रीब्यूट करण लाइ उहे कानून साज़ी करे सघे थी। बी में प्रोवाइड फॉर ऑल सिटीजन्स विद इन द अवेलेबल रिसोर्सिस ऑफ द कंट्री फैसिलिटेट्स फॉर वर्क्स एंड एजुकेट लिवहुड विथ रिजनेबल रेस्ट एंड लेयर।
ॿी में त पाकिस्तान जे जेकॾहिं सभिनी शहरनि लाइ जेकॾहिं मुल्क में मौजूदु वसीलनि खे ॾिसी करे मुनासिबु आराम ऐं रोज़ी ऐं तफ़रीह लाइ मुनासिबु बंदोबस्तु कयो वञे, इहा रियासत पाकिस्तान जी ड्यूटी आहे। उनखां बाद में सी में प्रोवाइड फॉर ऑल पर्सन्स एम्प्लॉयड इन द सर्विस ऑफ पाकिस्तान और अदरवाइज सोशल सिक्योरिटी बाय कंपलसरी सोशल इंश्योरेंस और अदर मीन्स। हाणे सी में ॿुधायल त सभिनी शहरनि जेके आहिनि पाकिस्तान जेके मुलाज़मत करण जा मौक़ा फ़राहम कंदी रियासत उन्हनि या ॿी सूरत में जेकॾहिं समाजी तोहफ़ सां गॾु समाजी इंश्योरेंस जो तोहफ़ फ़राहम करण लाइ कमु कयो वञे, इहा रियासत पाकिस्तान जी ड्यूटी वग़ैरह आहे। डी में प्रोवाइड बेसिक नेसेसिटीज़ ऑफ लाइफ सच एज फूड, क्लॉथिंग, हाउसिंग, एजुकेशन एंड मेडिकल रिलीफ फॉर ऑल सच सिटीजन्स irrespective of sex, caste, creed or race as are permanently or temporarily unable to earn their livelihood on account of the infirmity, sickness or unemployment। हाँ, डी में जेका ॻाल्हि कयो त सभिनी शहरनि खे ज़िंदगी जूं बुनियादी सहूलियतूं जहिड़ो कि तइलीम, खाधो, कपिड़ा, रहाइश, तिबी इमदाद फ़राहम करण बग़ैर कंहिं जिन्स, ज़ात, नस्ल खां जेके मुस्तक़िल तौरु या आज़ी तौरु कमज़ोरी जे करे ज़िंदगी जेकॾहिं पंहिंजूं बुनियादी सहूलियतूं फ़राहम करे सघनि, या अहिड़ो को जेकॾहिं गुरबत, बीमारी जे करे या जॉब न हुजण जे करे जेकॾहिं उन न आहे त रियासत पाकिस्तान सभिनी जेको शहरनि जी एनी हाउ उन जेका फंडामेंटल राइट्स आहिनि इहे उन्हनि खे प्रोवाइड कंदी। ई में reduce disparity in the income and earnings of individuals including persons in the various class of the service of Pakistan। हाणे ई में चए थो त उहे जेके सैलरी वग़ैरह जेकॾहिं अपर लेवल जे जेकॾहिं तबिके जी जेकॾहिं घटि करणु ऐं मुख़्तलिफ़ पाकिस्तान जे जेकॾहिं मुलाज़मत करण वारनि जी अर्निंग्स खे इनक्रीज़ करणु आहे। हाणे डिस्पैरिटी इन द इनकम इहो हूंदा जेकॾहिं कंहिं माण्हू जेकॾहिं अमीर तबिको आहे, मिसाल तव्हांखे ॾियां त अमीर तबिको आहे उनजी तमामु हाउस एक्सपेंडिचर तमामु घणा आहिनि, त रियासत जेकॾहिं सम्झे त उन्हनि खे घटि करे ऐं ग़रीबनि जा जेकॾहिं आहिनि त उन्हनि खे इनक्रीज़ करे सघे, सैलरी वग़ैरह जेकी पंहिंजी बजट में ॾिसी करे गवर्नमेंट इनक्रीज़ कंदी आहे। उनखां बाद में आहे एफ में आहे त eliminate रिबा एज़ अर्ली एज़ पॉसिबल। ऐं रिबा खे जल्द खां जल्द ख़तमु करण जो बि रियासत जी ज़िम्मेवारी आहे। उनखां बाद में आहे जी में ensure that the shares of the provinces in all federal services including autonomous bodies and corporations established by or under the control of the federal government shall be secured and any omission in the allocation of the shares of the provinces in the past shall be rectified। हाणे जी में इहा ॻाल्हि कयो त हिन ॻाल्हि खे यकीनी बणायो वञे त वफ़ाक़ में सूबनि खे पूरा हिसा ॾिना वञनि बशमूल ख़ुदि मुख़्तियार जेके इदारा आहिनि या अहिड़ी का कॉर्पोरेशन आहे जेका वफ़ाक़ जे कंट्रोल में आहे ऐं सूबनि जे हिसे खे मुख़्तसिस करण में का बि घटिताई न करणु ऐं माज़ीअ खे जेकॾहिं अहिड़ी कुझु हुयो त उनखे माज़ी खे दुरुस्त कयो वेंदो, इहा रियासत पाकिस्तान जी ज़िम्मेवारी आहे। उनखां बाद में पार्टिसिपेशन ऑफ पीपल इन दी आर्म्ड फोर्सिस। Article 39 चए थो the state shall enable people from all parts of Pakistan to participate in the armed forces of Pakistan। आर्टिकल 39 में चयल आहे त रियासत पाकिस्तान सभिनी पाकिस्तानी जेके बि लाइक़ आहिनि उन्हनि जे माण्हुनि खे हथियारबंद फ़ौज में शामिलु थियण लाइ उहे सहूलियतूं फ़राहम कंदियूं। माना जेके बि हुजनि कंहिं बि सूबे खां कंहिं बि ट्राइबल एरिया मां जेकॾहिं उहो माण्हू आहे त उहो खे रियासत पाकिस्तान जी ज़िम्मेवारी आहे त उनखे उहा सर्विस प्रोवाइड करे त उहो हथियारबंद फ़ौज में शामिलु थी सघे। Strengthening bonds with Muslim world and promoting international peace। Article 40 जेको लास्ट आहे पंहिंजे प्रिंसिपल ऑफ पॉलिसी जो the state shall endeavour to preserve and strengthen fraternal relations among Muslim countries based on Islamic unity, support the common interest of the people of Asia, Africa and Latin America, promote international peace and security, foster goodwill and friendly relations among all nations and encourage the settlement of international dispute by peaceful means। हाणे आर्टिकल 40 खे समराइज़ करे मां सम्झायूं त रियासत पाकिस्तान जे में चयल आहे त इस्लामी इतिहाद जी बुनियाद ते मुस्लमान मुल्कनि जे विच में इलाइक़े ॿाहिराणा लाॻापियनि खे बरक़रार रखणु ऐं मज़बूत करण जी कोशिशि कंदी, ख़ासि करे एशिया, अफ्रीका ऐं लातिनी अमेरिका जी अवाम जी गॾियल मफ़ादनि जी हिमायत कंदी ऐं बैनुल अक़वामी अमुन ऐं सलामती खे फ़रोग़ ॾियण सां गॾु सभिनी क़ौमुनि जे जेकॾहिं विच में अहिड़ी का ख़ैर सगाली ऐं दोस्ताना लाॻापियनि खे फ़रोग़ ॾियण जी कोशिशि कंदी, पर पुरअमन तरीक़े सां बैनुल अक़वामी तकरारनि जे हल खे हमथायो वेंदो या उनखे हथी वरिसाईंदी त इंटरनेशनल अहिड़ो को टकराव आहे त उन ते अमल दरामद कराईंदी। सो इहो हुयो पंहिंजो आर्टिकल 29 खां आर्टिकल 40 ताईं प्रिंसिपल ऑफ पॉलिसी जेको चैप्टर 2 हुयो कॉन्स्टिट्यूशन ऑफ पाकिस्तान में लॉ गेट जे हवाले सां तमामु अहम हुयो।
उम्मीद आहे त काफ़ी दोस्तनि खे सम्झ में आयो हूंदो। वधीक जेकॾहिं को आर्टिकल या को सब आर्टिकल कंहिंखे दोस्त खे सम्झ में न आयो त बराए महिरबानी कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाईंदा। थैंक्स।